बाप रे, जीजा जी तो हकलाहा बाड़े। हमारे कोनो ट्रांसपोर्ट कंपनी नहीं, हम बस में वो मामूली खलासी के काम करें, हमनी के राउर धन हड़पे के लालच में धोखा देनी जाए। लेकिन रौरो तो झूठ बोलनी कि राउर बहिन ये दुनिया के सबसे नीमन लड़की बाड़ी। लेकिन सच्चाई तो यही बा कि पांचों के पांचों साक्षात चुड़ैल बाड़ी, चुड़ैल। कैसन लागल हमनी के पुनपुन? ए जो पहली बेर आयल है ना रउआ। अरे जीजा जी तो कुछ बोलते नहीं खन, खाली बागड़ बता जैसन गर्दन हिलावत रे। जीजा जी कहीं रहुआ हमनी से नाराज तो नहीं खे नु? ना ऐसा कोनो बात नहीं। खैर अरे बाप रे, जीजा जी तो हकलाहा बाड़े। आई जीजा जी, ए हम छत पर से रहुआ के पूरा पुनपुन शहर दिखाई, ठीक बा? ए रीता, एक मिनट। पुनपुन दिखाइया बाद में, पहले सीता दीदी और जीजा जी का एगो फोटो तो हो जाए। आई दीदी। का जीजा जी फोटो खिंचाता महाराज, राउर मूरत नहीं खे बनत। अरे थोड़ा तो हंस दे, इतना गंभीर खड़ा रब तो कैसे काम चली? चली थोड़ा हंस दे। ओफो, अरे जीजा जी हंसत काहे नहीं? हंसी थोड़ा सा। अरे रवा तो साफ हंसते ही नहीं की, थोड़ा खुल के हंसी ना, खुल के हंसी। चली अरे रीता रिंचन, धनी जीजा जी के हंसावा लोग। अरे हंस दीजी, ए जीजा जी हंस दी। हाँ जीजा जी हंसी ना, कोनो पैसा लगे लगा। अरे दीदी इतना कोशिश कैले के बाद भी नहीं खन हंसत, तनी तहनियो मदद करदा जा इनके हंसावे में। बहुत देर हो गई, लड़कन के बात करे में। हम कहले रहनी ना कि हमार बहन लोग बहुत चंचल बा, तो थोड़ा हंसी मजाक करे लागल है लोग। अरे जीजा जी, हम हंसे के कहानी, हाँ रोए के ना। रवा तो रोनिया जैसे लोट टपकावे लगनी। ए रीता, होखे वाला जीजा जी तो बहुते खूबसूरत बाणे, इनकर एगो हीरो स्टाइल में फोटो खींचे के पड़ी। लेकिन अब सचमुच देर हो रहा बा, लइकन लोग के बुलवा ला अजीत बेटा। हाँ हम अभी बुलाए थे। अरे रीता, रिमझिम, अरे नीचे आओ लोग, इन लोग की जाए के बा। बस भैया, एगो फोटो खींच के आवत नहीं हमनी। का जीजा जी, अब तो मुस्कुरा दी।
अब हमार बात ध्यान से सुन। कायदे में रहबे तो फायदे में रहबे। नीचे जाके हमार भैया से तू अपन सच्चाई खुद बताई दे। नहीं तो तोरे जो हीरो वाला फोटो खींचल बा ना, वो फोटो तोहर सच्चाई और तोहर खानदान का औकात सब का सब कल के अखबार में छपा जाए। पूछ ले। बहुते घबरात रहनी है ना तेरी फैला से। ली राउर लइका आ गइल। कहो बबुआ, निम्मन से सब बातचीत हो गइल लो। कहाँ गइल बबुआ? इतना परेशान काहे लागत बड़ा? का बात बा मुन्ना, तू कुछ बोलत काहे नहीं? हम रघुआ से कुछ कहल चाहत बानी। हम माफी चाहते नहीं। हम ये कहल चाहत बानी कि हमनी रघुआ के धोखा दें। हमनी रघुआ के झूठ बोलनी। हमारे कोनो ट्रांसपोर्ट कंपनी नहीं। हम बस में वो मामूली खलासी के काम करें। ये सब का कर रहल बनी रउआ? जौन सच बा सच ये बा कि हमनी रउआ के धोखा देनी। चाचा जी सब का बा? भैया रे भैया, बेटा हम साचो कहता नहीं, हमरा तनिको भनक ना रहल कि अखनी ऐसे धोखेबाज पड़न जा। अरे बबुआ, अगर हमनी के पहले से मालूम होखत कि ये लोग ऐसे धोखेबाज पड़े तो का हमनी इन लोगों के ऐसे घर में घुसे देती? बाप रे बाप, कैसे गजब लोग बड़ा हो। हे भगवान। अरे ई रउआ ठीक ना कहीं कन्हैया जी। रउआ हमार विश्वास के दूर करके हमार नाक कटा देनी है। अब बताइए हम कवन मुंह दिखाई अपन भतीजा भतीजियन के? इतना होला के बाद भी रउआ ऐसे खड़ा पानी जी चाय निकली। हे बच्चू, हे बोले बाबा, चलो हे बोले बाबा। ऐसे ही सूखले चल जाए कर रहुआ सबे। धोखा भी हमनी के मिलल और हर जाना भी हमनी है भरी। सीता, माफ करा भैया, अब हम ना मानब। चल जा, फटाफट चाय नाश्ता और रिक्शा के पैसा निकाली। चला फटाफट करा। ज्यादा ही लोग के काहे चाहिए दी भैया? रवा लगे पैसा हराम का आवेला जोन ऐसे ही खैरात में लुटावल जाई। अब कतानी के आरती उतारे के पड़ी। सुनाई ना कतानी के? चले जल्दी से 500 रुपए निकाला।
अजीत बाबू, माना तनी कि हमनी से गलती भइल बा। हमनी के राउर धन हड़पे के लालच में धोखा देनी जा, लेकिन रौरो तो झूठ बोलनी कि राउर बहिन ये दुनिया के सबसे नीमन लड़की बाड़ी। लेकिन सच्चाई तो यही बा कि पांचों के पांचों साक्षात चुड़ैल बाड़ी, चुड़ैल। दीदी रुको, सुन तोनी के आ तोनी के छाटे के दूध ना या तलो मिलो तो हम लोग का एक बाप के औलाद नहीं थे। हां मैया रे मैया, घोर कलयुग आ गइल बा। अब पता ना दुनिया में कैसन कैसन बदमाश लोग बा। बतावा तो, हमरो आंख में धूरी झोंका गइल। अरे तनिको भनक तक ना लागल हमरा। सरवा भिखमंगा रहलन सहो। भले ही रउआ कछू कहीं, पर गलती राउर भी बा। रिश्ता लगावे चलल रहनी नु तो निम्मन से जांच परख लेवे के चाहिए। जानता नहीं ना कि दुनिया में घाघ लोग से बाटा पड़ल बा। अब गलती तो हमरा से होइए गइल बा भाई। अब हम का जाननी केहू के मन में छिपल पाप के। अरे हम जवन भी कहनी तो अच्छे मन से नु कहनी। हम सोचनी कि हमार भतीजी के ब्याह जल्दी से हो जाए। रउआ तो अच्छा सोचली, लेकिन ओकर फायदा का भेल? एजा तो हमार भतीजा भतीजी के बेइज्जती हो गई ना। हम माना तानी तोहार बात, गलती तो हमरा से होइए गइल बा। अजीत बेटा, तू हमरा के माफ कर दे बेटा, माफ कर दे। रउआ ऐसे कहा करता नहीं ना बेटा, हम ये लायक बानी बेटा, ये लायक बानी। बस बहुत हो गई, अब रहे भी दी। नाटक ना बंद करी। ऐसे नहीं के हो सका कि रउआ रिश्ता लगवाई और रउआ के ओकनी की असलियत पता ना होके। रवा मर्द मेहरारू मिलके जानबूझ के भिखारी के घरे सीता दीदी के रिश्ता लगावत रहनिया। चुपचाप रहा लोगिन। भाई कान आपसे ना बक रहल बड़ू। आई चाचा चाची लोग हमनी खातिर ऐसा काहे सोची? ये लोग आपन है, आपन रिश्ता, आपन खून, बुझलू? भैया रउआ बहुते सीधा बानी, यही नाते रउआ के सब के अपने लौकेला। चाचा चाची जरेला लोग रउआ से। राउत तरक्की देख के ई लोगन के छाती पे जाता चलेला। सांप लोटेला इन लोगन के करेजा पे। यही से ई लोग मिलके हमनी के गड़ाह में ढकेले चाहता रहे। हे भगवान, ऐसा दिन देखे के पड़े हम कबो ना सोचले रहली। आज अगर भैया भौजी चिंता रहती, ऐसा ऐसा दिन कभी ना देखे के पड़े। बस बस बंद करिए अपनी मगरमच्छ के आंसू। बस बहुत हो गई। जे तहनी के मन में आ रहल बा, बकत जा रहल बा लोगिन। बड़ छोट के कोनो ख्याले नहीं के तहनी के। भला चाचा चाची से ऐसा बात कइल जाला? चला
जाके माफी मांगो लोग से, जा मांगा माफी। चाचा जी, हम ओकनी की तरफ से रउआ से हाथ जोड़ के माफी मांग रहे बानी। रउआ तो जानते बानी कि बिना माई बाप के ओकनी के परवरिश भइल बा। अब बड़ बुजुर्ग के हाथ ओकनी के माथा पे ना रहला के कारण बहुत नकचड़ी और शरारती हो गई बड़े से। हमार प्यार और दुलार से कि मन ढेर बढ़ गइल बा। ना बेटा ना, तारा कुछ कहे सुने के जरूरत नहीं के। हम सब कुछ समझत बानी। तू एकदम सही कहा तारा। अगर आज भैया भौजी जिंदा रहता तो ये लोग ऐसे ना रहते सर। हमरा तो आ जाओ मनहूस ध्यान बा। जब भैया भौजी हमने के छोड़ के चल गए लाला, वो दिन के याद करके हम आज रोएले, रोज रोएले बेटा, रोज रोएले। भैया भैया बताइए ना, माई बाबूजी कब तक आए? सवेरे से इस सवाल तो हमरा से 5 बार पूछ चुकल बड़। हम बतैनी है ना कि माई बाबूजी लोग एगो रिश्तेदार के बियाह में पटना गेल बा, पटना। अब बोलो आपे हुई। अब तो के वहां खड़ा होकर क्या करता रू लोगिन? भीतर आजा। ऐसा थोड़े बाकी माई बाबूजी लोग आइए दुआरी पर से चल जाइए, अंदर आवा लोगिन। अरे भाई अब तो हमरा से तनिको बर्दाश्त नहीं के होत। भैया कह के गइल रहलन कि हमरा खातिर पटना से कुर्ता पजामा लेके आइहन। ए जी, और भौजी हमरे खातिर साड़ी, बिंदी और पाउडर लेकर आई हैं। बटुक भैया, बटुक भैया, बटुक भैया, का भइल? अनर्थ हो गइल हो। का? तोहरा भैया भौजी के रास्ते में एक्सीडेंट हो गइल बा। और ई दुर्घटना में अजीत के माई दरे पे हो गई, के माई दरे पे हो गई। भैया भैया बताइए ना, माई बाबूजी कब तक आए?